मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। अरे सत्यम रे, अरे सत्यम। की हलन पप्पा? पढ़ल जाइ छै की रे? हाँ। लेकिन एतऽ देरी से जा रहल छै रे, कते विद्यार्थी गेलो हेतै रे? पप्पा खानो नहीं बनलो रहे। खाना नहीं बनलो रहे की करे रे घर में? की करते रहे छौ घर में, हैं? जल्दी खाना नहीं दिए पारे छौ बच्चा के बना के, तऽ कते लेट होले स्कूल जाय में? घर में केगो काम नहीं है ने जे जल्दी खाना बनी जीते। अच्छा अच्छा ठीक छै, जो पढ़े ले बढ़िया से मन लगा के पढ़िए। हम आबै छी मुँह कान धोइ के खाना लगबो। ठीके से लगा छी। गई छै पैसा। हला पप्पा रिजल्ट छै, पास हो गेली। हैं? अरे वाह, हाँ। देखले की कहे रहियो, पैसा लगा रहलो छियै पैसा, बेटा पास केने ने हेतै, देखे नंबर कते बढ़िया आनले छै। या बेटा बैठ बैठ। वाह, अरे हमरा जुकना थोड़े कोई पढ़बे पड़ते हैं, हमे अपना बेटा के पढ़ा रहलो छियै बड़ा दोसरो तरीका से। हाँ अले बेटा जो धे दियो घर, जो यो ले ले जो। पढ़ा लिखा छै सब बन, एते घमंड नहीं करबो। अरे सत्यम, ए सत्यम रे, अरे कहाँ गेलै रे? गेलो त कन्ने खेले। ए बताओ तहा भए गेल छै की रे? तोरा नहीं छौ पता कि हमे छोड़बा कते ख्याल रखे छियै, ओरा इना उना नहीं भेजै छियै? हमे की करियन, हमरे बात पर नहीं ने चले। दिमाग खराब करी दै छै, घरो में रही के नहीं है सब पता लगबे पारे छै। अब कन्ने गेलै नहीं गेलै हमरा देखे हेतै, कन्ने कन्ने छै खेले छै ने। इन्ने देखिए जाके कन्ने देखै जाइ छी। गली हम नहीं छै, देखिए आगू में जाओ। अरे, देखो चिल्लर मारा के यहाँ छै। ए रे तोरा यहीं खेले लए मिले छौ? हैं बता, हम तोरा कते खोजलिए? हैं पढ़े लिखे के टाइम हम बेटा खेलते रहे छे। हैं अच्छा इना या इना बैठ। देखें बेटा, पढ़े लिखे के टाइम में इने उने नहीं खेललो करियो, समझल? पढ़बै लिखबै तबन जल्दी जे छै नौकरी उकरी कोनो लेबै। हैं देखै छै गाँव में कते बच्चा एहन है खेलते कूदते रहै छै। कते तोरा समझाबै छियौ कि कम से कम घर में बैठ के पढ़लो लिखलो कर। ठीक छै पप्पा, अब इने उने नहीं जेबो ने, घर में बैठ के पढ़बो। हाँ बेटा, घर में बैठ के पढ़ियो, पढ़ले लिखल के एक मोल छै, समझलो? पढ़बो लिखबो तबन जल्दी कोनो नौकरी चाकरी ले लेबो, तबन बढ़िया से जिंदगी कटतौ। हमे तऽ देखो मूर्ख छियै तऽ तोरा बेटा पढ़ा रहलो छियै, समझलो? अच्छा बेटा एगो बात पूछै छियौ, देखो तो ई बतबो, ई दुनिया में सबसे ताकतवर व्यक्ति के छै? पप्पा हमरा छोड़ा के हुए सकै छै? की हलन पप्पा? नहीं नहीं कुछ नहीं बेटा। की ले मुंह लटका के बैठलो छो? हैं? अइला बेटा? हैं? एक बार और पूछी के देखै छी, वो पारे छै बच्चा छै, अभी शायद दिमागो में बात नहीं घुसलो हुआ। हाँ एक बार और पूछी के देखै छी। बेटा इने आ बेटा, देखें एक बार आरू बढ़िया सोची विचारी के, खूब बढ़िया सोची विचारी के बता कि दुनिया के सबसे ताकतवर व्यक्ति के छे? पप्पा आई दुनिया में सबसे ताकतवर व्यक्ति तुम छो पप्पा। लेकिन अभी तोरा वहां बाहर में पूछलियो तो तो कहले कि सबसे ताकतवर व्यक्ति हमे छियै रे, लेकिन फिर अचानक तोरा की भए गेलो कि हमरा बतबे लगले? अरे बोलहन रे, की हेलो रे? पप्पा पप्पा, जब तो हमरा पहली बार सवाल पूछलो तखनी तोरा हाथ हमरा कंधा पर है, और जे बेटा के कंधा पर हाथ रहे या ओकरा कपारो पर, वो बेटा की न ई दुनिया के सबसे ताकतवर व्यक्ति है। हाँ बेटा, हाँ बेटा, यकीनन ही हूँ सबसे ताकतवर व्यक्ति थे बेटा। हमरा समझे में भूल भए गेल। हाँ बेटा। दुनिया के सब कर्जा तोड़ी देबू, लेकिन माँ बाप के कर्जा जिंदगी भर नहीं तोड़े पाबू। आय हमरा लागे छै हकीकत में हम दुनिया के सबसे ताकतवर आदमी छी। हर बात को तुम भूलो लेकिन